ही जोशमली आबादी जे शेर जो उर्दू तर्जुमो है जो कामिड़े विनायत पंवर कयो आहे। उनवान आहे अॼु अगरि नामहरबां, अॼु अगरि नामहरबां ही मीरे सामान आत छा, खेॾ तूं ऐं नोए इंसान भल स्याह रातिन सां खेॾ। अॼु अगरि तूं ज़ुल्मतुनि में पेर कड़ोलनि सां त छा, था सुभां जी रौनकुनि जा बहकंदड़ निकिरनि जुलूस। अॼु अगरि इंसान जो घर बर्बाद ऐं वीरान आ त छा, अॼु अगरि इंसान जो घर बर्बाद ऐं वीरान आ त छा, ॼाण जलवे घर थियो दुनिया ते ख़ालिस आदमी। अर्ज़ काफ़िर आ त छा ऐं मुसलमान आ त छा, अर्ज़ काफ़िर आ त छा ऐं मुसलमान आ त छा, फड़कंदो ॾिसबो सुभां क़ौमुनि जी वहदत जो झंडो। अॼु जे इंसान मुनकरे तौहीद इंसान त छा, अॼु जे इंसान मुनकरे तौहीद इंसान आ त छा, थींदी हीरनि खां महांगी पंहिंजे रत जी बूंद बूंद। अॼु जे पंहिंजो खून पाणी खां बि अर्ज़ां आ त छा, अॼु जे पंहिंजो खून पाणी खां बि अर्ज़ां आ त छा, दोस्तनि जे हथनि में हूंदी वाग महफ़िल जी सुभां। आसमान जे ज़मीन ते अॼु शोले अफ़शां आ त छा, आसमान जे ज़मीन ते अॼु शोले अफ़शां आ त छा, आ लताइण वारी अर्श खे ई सुहारी ज़मीन, आ लताइण वारी अर्श खे ई सुहारी ज़मीन।